लिबास अंग्रेजी जो पाई लिबास में भी गुलाम है पैंट शर्ट कोट पतलून टाई पैंटो वेस असा का जो हलो अंग्रेज कोट पतलून टाई तो करे असी वो कंदा सी अंग्रेज अंग्रेजी बगाला असी अंग्रेजी का लाइदा सी वो अंग्रेजी तो पढ़े असी अंग्रेजी पढ़ता सी दवान जे डबन ते शैम्पू जे डबन ते साबुन ते हर जाए ते मोबाइल में इंग्लिश इंग्लिश गुलाम को यो तो कयो कहानी छोरा जे स्कूल में पढ़न पिया अगे अञा सलवार कमीज पाईंदा हुआ केमिल कलर जी उठ कलर केमिल कलर जा वगा पाईंदा उन्हनि जे लाइ हाणे वरी शब्द लगाए छॾियो अथनि स्कूल में छोकरा स्कूल की वर्दी पाईंदा वरी स्कूल वारनि पंहिंजी वर्दी ठाही आहे बांधड़ी कमीज़ जेके पाण गंजी चऊं मुने मीटर जी पतलून छिके चाढ़ींदो टंगन ते अॻियां न्यारी से जहिड़ो माखी जो मानारो पोयां न्यारी से जहिड़ो फाटल किधरो असली सिंधी खुशी पियो थिए त मुकम्मल ड्रेस में पियो वञा पोयां तवारी स्टेशन सॼी पधरी आहे ऐं मास्तरनि खे वणे बि इहा ॻाल्हि बि त छोरा सोढ़ियूं पतलूनूं पाए अचनि पोयां अंगण वारी जाइ जेका असांजी थुल्ही मातली जहिड़ी कजे जिनकी निहारींदे बि मज़ो पियो अचे जिसा अंग्रेज